जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरों आपके अपन परी सीजी ब्लॉग में स्वागत करत हों, जोहार करत हों। तो संगवारी हो, आज हे हरेली तिहार अउ हमर छत्तीसगढ़ के सबले पहली हरेली तिहार हे संगवारी हो। तो जम्मो संगवारी ला गाड़ा गाड़ा बधाई हो। तो संगवारी हो, मैं नहा धो के रेडी हो चुके हों। अउ आज के दिन गेड़ी चघथे, त हमन गाँव नइ गए संगवारी हो, त मैं आप मन ला दिखा देते हूँ। तो संगवारी हो, हमन सरगांव में ही हन अभी। अउ तो चलो संगवारी हो, किचन की ओर, अउ मैं का का बनाहूँ तेला आप मन ला सब कुछ ला देखाहूँ संगवारी हो, है ना। तो चलो संगवारी हो, अउ हाँ संगवारी हो, जे मन पहली बार मोर ब्लॉग चैनल ला देखत हा, तेमन सब्सक्राइब करके रखो अउ शेयर कर दे संगवारी हो, है ना। अउ साथ ही साथ बेल आइकन घंटी ला बजा दे संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आप मन मोर साथ वीडियो में बने रहू, है ना। तो चलो किचन की ओर। संगवारी हो, मैं किचन में आ चुकी हूँ। अउ देखो, मैं बनाने वाला हूँ संगवारी हो, का बनाऊँ संगवारी हो, तो चलो आप मन ब्लॉग में बने रहू, है ना। त संगवारी हो, एकरा मैं बेसन ले हूँ, बेसन ला घोलत हूँ, फिर पानी डालत हूँ, फिर बेसन घोलत हूँ। संगवारी हो, आप मन देख सकत हा, एक हाथ से मैं पकड़े हवं कैमरा अउ एक हाथ से घोलत हूँ मैं ह संगवारी हो। आप मन देख सकत हा, जो कि बेसन घुला गे संगवारी हो, है ना। त संगवारी हो, देखो संगवारी हो, मैं इतना मेहनत करत हूँ अउ ए साइड बन चुके हे रोटी, मतलब सॉरी, पूड़ी बनाए बर संगवारी हो, है ना। अउ ए हरे ब्रेड संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहू। तो सबले पहले संगवारी हो, देखो मोर सब्जी अउ दाल मैं पहले बना चुके हूँ। अउ एमे मोर आटा घोले होते संगवारी हो, ए हरे ब्रेड अउ एमे चघा तेल संगवारी हो। अउ ओ साइड हे पूड़ी बनाहा संगवारी हो, आप मन देख सकत हा। त मैं एमा डालने वाला हूँ, ए देखो संगवारी हो, पूड़ी बनाए बर डाल चुके हूँ रोटी ला, अउ मस्त फूलत हे, आप मन भी देख सकत हा संगवारी हो। ऐसे तो संगवारी हो, हरेली तिहार म चीला ही रोटी बनाए जाथे, पर का हे कि हमर मन सो आटा भी नहीं रहिसे संगवारी हो, चावल आटा, तेकर सेती हमन पूड़ी बनाए संगवारी हो, पूड़ी, है ना, अउ ब्रेड पकौड़ा। काबर के संगवारी हो, गाँव म बनाए हवय, फोन लगा रहे हैं त पता चलिस हे कि गाँव म चीला रोटी बने के संगवारी हो, त हमर मन सो आटा नहीं रहिस, त हमन सोचेन कि पूड़ी बना दिया जाए अउ ब्रेड पकौड़ा आटा रहिस त संगवारी हो, है ना, त हमन एकरा बनात हन मस्त पूड़ी। तो आप मन देख सकत ह संगवारी हो, अउ एक हाथ से मैं पकड़े हव कैमरा संगवारी हो, देख लो, मैं ऐसे ही बनात हव संगवारी हो, जो भी कुछ बनात हव मैं हा अकेले ही पकड़ के बनात हव संगवारी हो, देख सकत ह आप मन। एक हाथ में मोबाइल पकड़े रहिथव अउ एक हाथ से मोर काम चलत रहिथे संगवारी हो। डर भी लगथे कि मोबाइल मत छूटे कहिके, लेकिन करना ही तो पड़ही संगवारी हो, है ना। त जैसे भी ये करना पड़थे धीरे धीरे, है ना। त आप मन देख सकत ह संगवारी हो, मस्त रोटी ह फूलत हावे मेर छोले भटूरे की तरह, है ना। लेकिन मैं बड़े बड़े ही बनाए संगवारी, काबर कि छोटे छोटे नहीं बनाए मैं, बड़े बड़े चार पाँच ठो, है ना, बना दिए हव मैं ह, ज़्यादा नहीं बनाए हव संगवारी हो, बस अतने ही संगवारी हो, आप मन देख सकत ह। ओखर बाद आगे संगवारी हो ब्रेड पकौड़ा के टाइम। तो आप मन देख सकत ह संगवारी हो, एक हाथ में मैं पकड़े हवं मोबाइल अउ एक हाथ में मैं बनात हवं ब्रेड पकौड़ा। त ऐसे ही कुछ हे नज़ारा संगवारी हो, मेर के आप मन देख सकत ह। अउ ए मेर आइसे मरावी जी ह, त मैं कहेंव, "अब आए हो तो थोड़ा सा पकड़ दे जी मोबाइल ला," बोले संगवारी हो। तो थोड़ा सा मोबाइल ला पकड़िस हे, त मैं हा फटाफट, फटाफट, फटाफट में बनात रहे हूँ, जो कि आप मन देख सकत हो संगवारी हो, है ना। ओकर बाद वो चल दिस संगवारी हो, तो मोला तो पकड़ना ही पड़ही ना, है ना। त मैं हा पकड़ के ही अपन मोबाइल ले पकड़ के ही बनात रहे संगवारी हो। आप मन देख सकत ह कितना मेहनत लगथे संगवारी हो, कि मैं हा ना बनाना, एक हाथ से बनाना, फिर ओला डालना, फिर ओला छान के, ओला तल के निकालना, अउ एक हाथ से मोबाइल पकड़ना, कतना स्ट्रगल एमा मतलब कि लगत हे संगवारी हो मोला, है ना। जो कि आप मन भी तो देख सकत हो संगवारी हो। अउ हाँ संगवारी हो, ए साइड बजत हवय, का बजत हे जी? ढोल मंजीरा, है ना, ओखर भी आवाज आ सकत हे। अउ एकरा मोर खतम होने वाला हे। आप मन देख सकत हा बेसन ह संगवारी हो। इसे सचमुच बहुत ही अच्छा बने रहिसे संगवारी हो, बहुत ही अच्छा लगत रहिसे, टेस्टी लगत रहिसे। अउ बहुत दिन बाद ही खाए मैं, करीब करीब हमन अइसने ज़्यादा नहीं खान संगवारी हो, घर म मैं फर्स्ट बार एदे बनाए हवं। त मैं ह कब खाए रहे हूँ, मैं अपन मइके गे रहे हूँ ना, त खाए रहे ला अचानक से, है ना। ओ म साल भर तो होई गे होही। ये सब नहीं खाओं मैं, बाहर म चीज़ खाऊँ त गुपचुप खाथों संगवारी हो, अउ डोसा खा लेथों, ये सब नहीं खाओं मैं बिल्कुल भी, है ना। त एला मैं सोचे हूँ सामान है त क्यों ना बनाया जाए। एमे बन के रेडी हो गे संगवारी हो, आप मन देख सकत हा। आप मन देख सकत हा संगवारी हो, जैसे कि मोर बन चुके हे पूड़ी अउ ब्रेड पकौड़ा। फाइनली संगवारी बन चुके हे संगवारी हो। संगवारी हो, फाइनली नाश्ता बन चुके हे, है ना। अउ बजत हवा 11 संगवारी हो, तो चलो संगवारी हो, हमन नाश्ता कर लेवत हन, ओकर बाद हमन मिलबो। संगवारी हो, ए देखो, ए काय संगवारी हो, कमेंट करके जल्दी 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 बतावा। आप मन नहीं बतावत हा, त मैं ला थोड़ा सा। संगवारी हो, एहा नारियल ए, अउ आज हरेली त नारियल लेके कैसे सूखा है नारियल ए। उधर बात हो रहा है और इधर आप मस्त बना के देखो, बात कर रहे हैं। देखो संगवारी, इतना का संघर्ष करे के बाद नारियल निकलिस हे दे। ये दे। ये देखो संगवारी, ऐसा वाला मैं खाऊँ। नहीं खाओगे? लो, लो ना जी। सही जान? ए लो। ए लो ना जी। आय? लो और लो। सब मैं खा लूँ। और ये सब मेरा है। मेरा ही था। संगवारी हो, 12 बज चुके हैं, ये देखो, हाँ, 12 बज चुके संगवारी हो। और मैं अन्ना बैठा डरे हूँ खाना बना बर, है ना। नाश्ता पानी हो गइस, तो मैं नहीं बनात रहे हूँ, अभी चढ़ाए हूँ, खा पाए हूँ। तो चलो संगवारी हो, हमन बाद में मिलबो, है ना। और आप मन बने रहो मोर ब्लॉग में। संगवारी हो, मैं ऊपर छत जाऊँ, पानी गिर गिसे, सीढ़िया म आ गे संगवारी हो, तेकर वजह से ऊपर छत पे जाऊँ। मैं ना ऊपर छत जा कहत रहे हूँ, कहत रहे हूँ ना, पानी पूरा कचरा कर दिसे आके। उतना टाइम ले गिरत नहीं रहिसे और जाते पानी गिर गिसे, तो ये हालत हो गई। तो चलो, मैं ऐसे ही लेता ना एक ना, और ऊपर में जाके मस्त ब्लॉग बनाऊँ करते हैं, बना भी नहीं पाऊँ, है ना। संगवारी हो, ले दे के मैं छत ऊपर आ ही गए और एकर मैं करत हूँ फुल मस्ती। संगवारी हो, आप मन देख सकत हा, हमारा गिरा में पकड़ा रही है मोबाइल, वीडियो बना रहे थे संगवारी हो। और मैं चले थोड़ा बहुत मस्ती करे ला, काबर के संगवारी हो, बहुत दिन बाद ये मौका मिलिस हे मोला, है ना, अतना मस्ती करे ला, वरना तो मैं ही अकेला मोबाइल ला कैमरा धर के बनात रहिथों संगवारी हो, है ना। तो मोला अच्छा भी लगत रहिस हे, मस्त भी लगत रहिस हे और ठंडा ठंडा हवा भी चलत रहिस संगवारी हो, जो कि आप मन देख सकत हा। मैं फुल एंजॉय करत रहे, मैं सोचे कि बहुत दिन बाद ये सब बनात हों वीडियो, तो अच्छा मैं फुल एंजॉय करत रहे संगवारी हो। तो संगवारी हो, आज की वीडियो बस अतने तक रही संगवारी हो। अगर ये वीडियो आप मन अच्छा लगी तो लाइक करहू, कमेंट करहू, शेयर भी करहू संगवारी हो, और साथ ही साथ बेल आइकन घंटी ला बजा दे संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।